आरती आरती आओ डगर डगर बीच गकुला नगरिया हो गकुला नगरिया बधैया बाजे डगर डगर बीच गकुला नगरिया हो गकुला नगरिया बधैया बाजे हो बधैया बाजे सब गोटे थपड़ी बजा के बाबा नंद के भवन बधैया बाजे बाबा नंद के भवन बधैया बाजे गकुला नगरिया गकुला नगरिया बधैया बाजे बधैया बाजे बाबा नंद के भवन बधैया बाजे बाबा नंद के भवन बधैया राजा जी पहिरे पियर पीतांबर हो पियर पीतांबर यशोधा रानी हो यशोधा रानी लाल पियर चुनरिया यशोधा रानी लाल पियर चुनरिया यशोधा रानी बोले साचे दरबार की राजा जी लुटावे अनधान सुनमा हो अनधान सुनमा यशोधा रानी हो यशोधा रानी और सब गोटे कनी हाथ उठा ले ऊपर हाथ उठा के नंद चरत कंगन मां यशोधा चरत कंगन मां यशोधा रानी सब लोग लुटैया लुटन लागे एक बार सब गोटे हाथ उठा ले जिनकर ओरिजिनल हाथ हो तो उठा ले और जिनकर प्लास्टिक हो तो कोनो बात नहीं है हाथ उठा ले सब गोटे हाथ उठा के बोले कृष्ण कन्हैया लाल की विमान चढ़ी सब फुलवा लुटावे हो फुलवा लुटावे लुटन लागे हो लुटन लागे सब लोग लुटैया लुटन लागे
और अंत में बाबा के नचारी के फरमाइश और एक सुंदर बाबा के नचारी।